नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो दिसंबर के आखिरी महीना के सप्ताह में एक बहुत बड़ सुग्घर पिक्चर के ट्रेलर रिलीज हो गे, धनेश के आराधना। बिल्कुल। बिल्कुल भैया, मैं यहाँ गोठ बात करे से पहले ट्रेलर देखे के बाद में तीन शब्द बोलहूँ। हाँ, बिल्कुल। कमाल, धमाल, बवाल। नहीं, नहीं, वाकई में के ठीक बोलत हो आप मन। ये जो दिसंबर के सर्दी है, वो में गर्माहट के काम करे ट्रेलर हा। अउ मैं हूँ रात के 1:30 बजे के आसपास, 1:15 के 1:30 बजे के बीच ट्रेलर देखे हूँ। कहीं कहीं व्यस्त रहे हूँ मैं, मोला रिपोर्ट कुछ कुछ मिलत रहिस हे, लेकिन मैं देखे के बिना अपन रिव्यू कभी नहीं दूँ। हाँ। मैं देखे हूँ चंदू, वाकई में गाना मोला तो बहुत पसंद आत रहिस भाई। जो कॉमेडी है, जो काका जो कलेक्टर बने हैं, वो भट्टी में तो आते हैं, मतलब एकदम कटहल जाबे वो देखने के बाद। बिल्कुल सही बात है। वो में जो हीरोइन है, कितना मासूम, ओकर मासूमियत दिखत है वो में, मासूमियत लगत है। है ना? धनेश तो ऑलरेडी ओकर बड़े नाम है भाई, ओकर फॉलोअर है, तो ओकर जो ये है कि धनेश के जो वीडियो देखे लगभग लगभग ऐसे लगत है कि ओकर मिलते जुलता वीडियो है। पूरा, हाँ, हाँ। ऐसे वैसे टाइप के है, ऐसे लगिस हे। तो बहुत अच्छा, अच्छा उम्मीद किए जा सकत है एकर। बिल्कुल उम्मीद किए जा सकत है भैया। वो कमाल धमाल के जो बात करे हो, मैं कमाल धनेश अउ आराधना के जोड़ी जोड़े कमाल मचाही। ओके। धमाल कका सेवा प्रणाम अउ बबा, बबा जो ट्रेलर देखो ना, अच्छा। आप मन ये पूरा धमाल मचाही अउ बवाल है, काबर कि ये पूरा जो कॉमेडी कॉन्सेप्ट है और जो प्यार के जो मया के जो कहानी है, बिल्कुल लगत है। मोला तो लगता सही रिव्यू आप दे हो चंदू भाई, ये चीज में। नहीं, नहीं, कल 9:30 बजे मैं देखे हूँ, अच्छा। ट्रेलर ला देखिस, मतलब खाना वाना खाए के बाद जब मैं आया हूँ, मैं देखे, देखा जाए ऐसे करके यूट्यूब जब चालू करे तो बिल्कुल ट्रेलर है इसमें, तो क्लिक करके देखे हूँ, बोला का गजब। यहाँ एक बाद में कमेंट में भी पढ़े भैया, ताबिर भैया, कि कमेंट में ना लोगन मन जो है कुबेर नेताम के बड़ तारीफ करत है। सबसे ज्यादा जो है कुबेर नेताम के चर्चा होवत हे। कुबेर नेताम जो आप मन देखथो, हमेशा ओला ट्रोल करथे, "कैसे रे ट्रोल आते, स्कूल नहीं गए?" तो प्रणव झा जी जो है बड़ सुग्घर जी वाकई में अच्छा। डायलॉग जो लेके आए हे, अउ छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन इंस्टा में सिर्फ यही बोलथे कुबेर भाई ला कि आप मन स्कूल नहीं गए हो, वो मस्त टीना टप्पर बेचते हुए एक गजब कॉन्सेप्ट। हाँ, सबसे अच्छा ये है कि सुभाष घई के ऐसा हिसाब से वो, हाँ, हाँ। खुद दिखे प्रणव झा। जी, जी। आमतौर अगर सुभाष घई की पिक्चर देखो आप मन तो कहीं न कहीं दिखे जाते हैं वो। बिल्कुल। तो मैं, हाँ, पहली बार पर्दा में प्रणव जी देखत हूँ। और जैसे मैं आप लोग बता दूँ, 2.5 मिनट तक देखे हूँ। हाँ। और बाद में मजबूर हो गया हूँ ग्रुप में लिखे बर के भाई बहुत अच्छा लगिस, मतलब ओकर बाद में वो देखे हूँ मैं, तो बहुत बढ़िया है। 3 मिनट के ट्रेलर है और बहुत बड़ सुग्घर पैकेज लेके, भले लेट करिस भैया, भले ओमन ना वो कोई दिक्कत नहीं है। सीन ला काटे में लेट करिस, लेकिन बहुत कमाल धमाल है। पूरे टीम ला बधाई देथन, वो एक अग्रिम शुभकामना है। 25 तारीख जो रिलीज होही, ओकर बाद जो पिक्चर है एक नवा ब्लॉकबस्टर मूवी ले बन के साबित हो, बिल्कुल साबित हो जाए। काबर बहुत दिन से ठंडा ठंडा चलत है, बिल्कुल ठंडा और मोला मजा घलोक नहीं आत है, मजा नहीं आत है। कम से कम कुछ अच्छा हो जाए, कुछ अच्छा हो जाए। और अच्छा होवत भी है, गाना के भी देखबो भैया, का गजब गाना मोला बहुत, देखो, भले गाना मन हा भले बहुत ज्यादा पॉपुलर नहीं होही कथे, लेकिन वो जो गाना है कोठारी जी लिखे हैं हमर गाना मन ला, हाँ, हाँ। बहुत शानदार लिखे, दिल को छूने वाला गाना, बहुत बढ़िया। और गाया भी अच्छा है वाला, सुनील जी की आवाज भी गाना में बहुत बढ़िया है भाई, अच्छा, बहुत बढ़िया है, हाँ, बिल्कुल एक गजब कॉन्सेप्ट। यहाँ मैं एक और छोटे से मैं ना जो ऑब्जर्व करे हूँ मैं, मतलब प्रणव झा जी के, वो जो है लगातार जो एक्टर मन है, कभी ओला सफाई कर्मी बनाथे, कभी ओला पेंटर बनाथे, कभी चाय वाला बड़ा वाला बनाथे। अब ये पिक्चर में जोन है प्रणव झा जी हा धनेश ला ड्राइवर बना है, तो ये क्या गजब, मतलब प्रणव झा जी जो है बिल्कुल स्टोरी जो लिखथे वो हा बिल्कुल कमाल धमाल मचाथे। वो बिल्कुल ये लगथे भैया पिक्चर हा एक सुपरहिट पिक्चर। हाँ, मोला भी बहुत ज्यादा वाइब्स आथे पिक्चर के प्रति, अच्छा वाइब्स आथे, तो बिल्कुल चलना चाहिए। बिल्कुल, तो अउ एखर बारे में अउ कुछ अंदरूनी जानकारी जो आप मन देना अब बहुत वो सब चीज हो गया अब। अब अच्छा अच्छा गोठियाना चाहिए। बिल्कुल, अब अच्छा अच्छा गोठियाबो, वो अच्छा अच्छा बात चली, और सब्बो टीम ला बिल्कुल बधाई हो। 25 दिसंबर को जो है सब्बो जन के अगोरा रही, आप सब्बो जन भी आओ संगवारी हो, और संगवारी के गोठ चैनल ला अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो। बिल्कुल हमन छत्तीसगढ़ी फिल्म लेके अइसने सुग्घर जानकारी देवत रहिथन, और सुग्घर पिक्चर ला आप सब्बो जन के मया के अगोरा रही 25 दिसंबर को। तो हम दोनों जन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।